हरिः ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्म्याणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्द्र जत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरि ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमो नमः। हरिः ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यम् अधिपत्यमयं समन्तपर्यामी स्यात् सार्वभौमः सार्वायुषः आन्तादापरार्धात् पृथिव्ये समुद्रपर्यन्ताया एकराडिति तदप्येष श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसंगृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासदैति। ॐ विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वत्स्पात सम्बाहुभ्यां दमति सम्पत्रैर्द्यावा भूमि जनयन् देव एकः। ओम सिद्धिगिरि समस्यात् काज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवरशाखां लेखिनीं पत्रमुर्वीं लिखद्यधिग्रहीत्वां शारदा सर्वकालं तदपि तव गुणानाम् ईशपारं नयाति तदपि तव गुणानाम् ईशपारं नयाति। ओम श्री पार्वती परमेश्वराभ्यां नमो नमः। श्री शाम सदाशिव महारुद्राय नमो नमः। चरणकमले मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि।